बाप रे बाप लागता कि राड़ो जानी एक सुबह से कितनो हम चिल्लाता नहीं कि ना हमरा के खाई के द जा खाई के द जा लागता कि बिसमा से जान के पड़ल बाटे लौकते नहीं खे। बाप रे बाप कितना चटक लागता टे सुंगही में इतना चटक लागता था खाइम तो लागता कि जियारा निम के जुड़ा जाई। देखत नहीं कवन जनी आवे जा बोले जा हमारा डर नहीं के भाई जे हमारा के बोली नहीं तो मार ना के कपारे फाड़ जे मांगे इनके रंगा जी खूने खूने हो जाई। आहा बाप रे बाप कितना सुंदर लागत बाटे एक पीस लागत न बाटे यहाँ लागत कितना आदमी बना के रखल एगो आवती तो कहती ये भाभी जाना तड़ू मछली के करा के रखल बाटे फूफा और के होने रखल बाटे तो जाने के खीर पूरी बनल बा हम खीर पूरी खानी शादी से पहले हम नहीं की बतैले घर में नहीं कूदा जाना तो आज जानता जा हाँ कि पता नहीं तो हम जानी के मारम के कपारे फाट जाई मछली ये नहीं कहा तो ये मछली खाना बनाती है आई हो कन्या अब हम का करी उन्हें सब कोई तहर मांग बहर के इंतजार काहे खाती काहे खाना खा लेम न बाद में तो अब हल्ला होई अभी ना बड़ तू तो प्रिंसिपल बाड़ू हो हमारा कता बिना परीक्षा के बुझाता कि तू पास कर दे तड़ू हाँ इका करो तड़ू हो चुप चुप करवावा तड़ू खाते हे मछरी लेके वो दिल पीसा पूरा बैठल बउबे जा पते हो तो ना आज खाई तहर मांग बहर वाला दिन है ना वो आज पहले दिन हटे सोहाग रात के ना ये मछरी खा के तू सोहाग रात मनैबू हैं कहते रे वो चुपचाप रहे शांत रहे इचको मत बोली बोलम तक काल हो जाई ई काहे दाते काट लेबू का हाँ अभी खाई दी हमरा के बोलल जे हम खाना खानी हमारा बीच में बोलेला हमार बाघ नियन खून खौल जाला आ गइलू अब घर में पूरा ले बीते हाँ ही दादा अरे खाई पिए नहीं बहुरी बहुरी के बहुरी अब हेजी का बहरी ले ले बाड़ू एगो मछरी या कहतड़ू बहुरी बहुरी चल दे। हां ऐसे कने बैठेली सने हम ना जानत रही हो दादा कि तहरी है अभी दिन आदासा देखाइबू हमनी त जान गइनी ना त जाई अभी जैसे चुपचाप घर में बैठी तार बुढ़िया तार ससुई जानी है त तारही ना है थोथावा तोड़ दी है उनकरा जन पर- पहले बोली पिस्टिक का उनकरा के त हम अंगूरी भर दक नाचा देम हमरा कभी जानत नहीं कि हम कैसन है अभी तो फोना पर डटले रही कैसे डटले रही तो चुपचाप रही कुंवारे पर डांट दिले रही लेकिन जानते जाके पूछी ना कैसे डटले रही गाड़ी दे दिले रही कति एक कौन आई जेबू तो निमन से रही अरे राड़ी तोरा इतना नहीं कि बुझत कि कैसे निमन से रही कैसे हमरा तू बुद्धि सिखेबी तोरा से हम बड़ ना बानी तू हमरा के ना सिखेबी हैं सास से उ बड़ तू बड़ हो सास से हाँ उनकर बेटा के तू ही जन्मइले बाऊ वाह, हां ओ तो उ बड़ बहिनी के तू बड़ भइलू हाँ ठीक वहाँ का बराबर तो का हो गइल बोलना किसे कहते गलथे थई सीखे त तोहरे से इतना गलथे थई दुल्हन के कर जाला ऐना वाली दुल्हन देख ली जा मछरी का स्वागत त मनई हन मांग बहराता हम चलनी है जिगवा से बहरवा जैसन करबो वैसन पाइबो बुढ़िया पानी से ना बहर लेबे हाँ आदमी के हाथ नहीं के गोड़ नहीं के आदमी आँख फूट गइल बा कि लूल लंगड़ बाड़ा नहीं दादा हम त अपने से बहर लेबे जा तनी खा के जे बहरी आवाज बहरक बता बहर जा आ नहीं के बहरक त साफ सुथरा जैसे जा बक बक मत कर जा हम अपने से बहर लेम काम कर लेम ए बबुआ चल जीते मामी गौआ चल गोली सो कनियावा साड़ी उड़िया ले जाके दी आई तो साड़ी हाँ तो कनियावा आई तो अपन दल बदल में आदमी अपन हम बायना बायना बाटे में भुला गुनी ना दी तो ले जा पहुंचाए अब जा तारा की जो इना के होई गो जात रही तो होई गो साड़ी दे के कनी विदाई कर अरे तो देवेला कैसे दी हम यही कुल देवा ही लेवे में उझुरा ए देखा बा मामा का जे बटे ले जाके दिया एक तो बाढ़ आइल बा जा हम सोचही के बा ना ले जा बाबू दिया बा जा ना तो कहीं सकी उतरलस कनिया भुला गुल हमरा के ना भेजैला का बा साड़ी बा और कुछ छूटल बा साड़ी बा तनी पाहुर पुड़िया बहले बनी कुलाइल बा ले जा दिया खइयो ना दली सस खली ना हो ऐसे ही चल गुली जा हम चल गुनी बाजारे अपन का मौ जाई कहत लहली जो चल गुली अच्छा जा मामी क्या कहत हो कि हमर पतो गोली सा अरे का कहत नहीं जा अबो से ले जा पहुंचाए अब का ई करब सब पहले ही काम कल जाला कि हां त एगो के तो रही हो भाई सब के आवत है सो ही दिन जे बारात रहत हो दिन आवत है सो अब बिहाने त का तुम जा तनी हमरा काम बा
तारा दादी का काम बाटे पहले के कैसन रही सब बयान की 1 महीना पहले से नहीं तो रही गिर हाँ जात तो रही जाए दो अबू से जा दियावो कोहे के ना नु रह जाई जा तेरे हम तो दइए आई हाँ दियावो जा तनी के ठीक है अम्मा जी का हो ओ बैठो का हो बाजी माने थक गुल बनी आवाज नहीं के निकल के गोइल बनी का करे बियाह कोइल बनी सियारा गोइल बनी का कर कनिया नु कि बकासवा खुलल बाटे कनियावा के आ के करा के नेवतावा सड़िया दियाई बा के करा के नइखे देल चल के बता दी हां तबे नु देख चलो हम बता बुच्ची जी जाए के कहत तो माले सड़िया निकाल दी हाँ चलो आहो हम बता दे तू दे दी हो हां तोरो तनी को मैंने सुरता बना रहा है कि माई त माने आइन बाइन दे में बाजा रहे तो ओकरी सड़िया अरे भरी ना रे इन हनियो को अपने में दौल बा माने घरवा में काम कम बा काम महीने तोहरी नाइल बाई हमार होश तो ना कन के पड़ल त देखल इन जरूरी बा नु बताओ बताओ दूरो बाकी आ कुछ सब नहीं तो नाम लिख लिख डलल ही बता नहीं के दे देवेला पूरा नहीं देखी से पहुंच जरते जाई, नया हाँ। 2200 बा कुछ को मामी के पतो होता डांस को के करता को देरी का सब कोई पूछता कि रे हम मामी के पतो नु शुरुए से कहले रही कुंकर बियाह होई नु त खूब नाचब लुगा उठा उठा के फारा फारा के हां आ कोनी ए भौजी हो एडी पेन में बचल बकी ना रिफाइन इतना बचल ओतने उतारे नाइल बैस तन मैंने एक दो दिन पकौड़ी छान के ना खियावे कोई ना एक काम कर सुनो क्या करबो नानी के कहत रहे नानी के 1 किलो रिफाइन में पहुंचावे डिब्बा में कदम लेके अरे त जाए ले जई ह ना का भइल बटे अभी रुक जाई शांति हो जाई इतना तक चल जाए हरि देवता बेटी भइल बड़ी बेचैन भइल बड़ी जल्दी पहुंचा हम तो कहबे इतना करी त कैसे चल जाई का कहिया से हमर भौ जाई रउआ जाई रउआ देख के साड़ी आ बुच्ची जी जो के जो कमन ली ह जो बिछवा दी साड़िया ठीक है जाके रे घरे बाड़ी आ जौन जौने उन करे के न दिया एक जी दो सब कि नारायण डांस करत रहला को त कोनो डांस से हॉलीवुड के डांस ना सकता डांस से नंबर का पार ना हमारा दो बाटे हां तो वो लेकिन ना बना नाचब कोई ना नाचब नाचे के का है माने हमारे तरह कौन नाचत त दोबारा आनु जातनी नहीं बारात तारू के भुए भइए मोटवाई है अब अच्छा ये बता कौन हमरा दुश्मनी रहे कि हम डोली में बैठल या ना धुन चुटी काटत रहू लोढ़ा मारत रहू आ हम अपन लोढ़ा है हां सालिए से ससुरारिये में छुट्टी कटावाई अच्छा अच्छा कटावाई आ जब हम अपन लोढ़ा चला देती तो कहतु न कि देवर लोढ़ा चला देलन आता ना राउड मोराबा भारी बना के देखत चलो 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 एथी कर दल सरिया हो ना तो माई वो भुला जाई बुआ जी के पहुंचाइले आई बुढ़ पुरानिया बाड़ी मोटरसाइकिल वाले ले जाके छोड़ ले आई हम वही कहते कि सब कोई एक जरे जाई टेम्पू कर दे तो एगो के हेने पहुंचावे के ये बियाह शादी में दिक्कत होला उतर के वहां के पैदल जाए के बनू नहीं की चलो चलो फुआ पहुंचा चल के ठहरा एड बाटे चल रे मिठाई तो बांट लेनी जा अब होने कुल बात देलन पुरुप टला गोरेस त हाँ गनी हाँ हुनकरा में कम हो गइल है एगो मिठाई है तो मिठाई आई देख तैसा तना बचिए गइल बा तोरा हां गोरे से ने रे कहाँ गइल जा मिठाई अब हमनिए कनु बाटे के बा हमनी गइल जा बाटे पुरुप टला गोरे हम पश्चिम टला गोरे पूरब टोला पश्चिम टोला बांट देली सन हां तू तो घर वाले तो तू कहां जाता रह हम कहा जा तोहनी कलेक्शन तो हम जाते रही नहीं भर्ती लगी जाते रही तनी देखे ओई जगह करे अब का कर तोरा के मल बतिए बता के हम जाई जा फोन बोलैले होइया सन और का कनी साथे रहबे करेला तू तबे घर के काम ना करेला एको खा के कोई रिसन के यही तो सुबह के निकल रही सन बाटे सुबह के निकल रही जा खा ले ले बन जा अभी मैं था ना दिन भर खा ले बिसन तब का ठीक बा पागल होने लागल बे कर रहेला खैले भी जाबी ले आवत जा बात के अभी खानी अभी खानी बांट के आवते सन अब हम तो जाइबे ना करम अभी होने जाके बहु उतर टोला ये क्या है तू चल जियो बाटई हो काहे रे गोड़ दुखा गइले भूखे पिया से खा के सुत रही है सुतबे करम सुतब ना हमने के खा के घर रह हमने के कहे कोई घूमियन खाली हां तोहनी के घूमा हम घर के घुमाई देखत है कर त दिमाग में तेज है हमनी के जाता जा अब घरे अब हमनी के ना जिंदा होने मिठाई बाटे और ना तो कहत ऐसन तनी के चाची कैसन बे तनी के भौजी कैसन बाई रे पूछी ना कोई एने बाट तो जात रही सन के वो खातो जात रही सन हाँ खाते जाते रही जुट ना देत रही सन कुल शुभ काम होला है कुल ना जुट करे जाला ना मैंने तारा बुझाता कि हमनी के झूठ काट चल रे चल उनकर बकवास सुन देखिए जहन जहन दलनी पता गांजा पियन देखिए हाँ दो चार गोला फौज बैठल बड़ा सन बटल खसन आ मन देखत रही हंसत रहे तोरा के देख के मन का कपाट फाड़ दियो हाँ बड़ा हरामी है चल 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 हम कहम केहू से त ना पतियाई जाके ओकर से पूछा जाए इहे से त हम चुपचाप महटियाइल बानी हई देख बुढ़िया हम जब उतर रही त का ना हमारा से ओहे दिन कह देले रही कोई दिहिनु कान में कोनो भनक त नइखे सुने के
नइखे सीखे के आ हई हई फुआ हई हई मामी कुछ कहिया जा बोले के नइखे गूंग ऐसन रहे के बा हमरा के ओये दिन से गूंगी माई हमर नाम धरवा देले रही कि उनकर पतैया गूंग हिया आ अपने आइल बिया छोटकी तक ना ओकरा के सिखावत पढ़ावत रही। दीदी हे दीदी हेजा बैठल बानी मिल गल रवा के का मिल गइल सड़िया पा पूजला हिया हमारा नइखे पूजवावे के पूजे अपने से आदमी लुगा धके गोड़ पे ना पूजली हन। साड़ी देले बिया ओकर महतरिया रौरा के गुलाबी कलर के बाटे ए कने देख हम ना लेम साड़ा या साड़ी एक दिन ले में आ साल भर के मेहना हमरा खाती हो जाई उ नाहियो मारी त बुढ़िया मरवावे पर तुल जाली। अब बताई दीदी हमरा के कोरिया साड़ी से पा पूजबे केहू कोरिया साड़ी देबे ला पा पूजेला ए कने ये जानत नहीं खो आ सुगन का कह जाला हो शुभ कन काम में एथु होला बाधा डालेला ना। हाँ तो उहे हिया अभी नहीं तो करमाई जब करिए देले बिया त इहो आते आते एगो घटना घर में करिए देले बिया मगर हम केहू से कहत नहीं खी ना कहम कैसन घटाना उहे जाके देख जा भर कराई के मछली निकाल के पूरा चबर चबर खाती है। आ खीर पूरी नु टुंगवा के रही जा तो ऊ थोड़े टूंगी ऊ तो मछली टूंग लेलस होने बनल बा एने सब आदमी के बनल ह कि हम मछली ना खाई ना आ कोई अपने ले करके बुढ़िया तो कहत रही तू तो सुनबे कैलू कि मछली ना खा ले आ बुढ़िया उतान रही कि हमार पत्तो मछली ना खा ले आवतिया देवी बन के यही तरह भीतरे तू हनी आमा जी जननी बतावा कहत नहीं उ हमार पतो तोहनी के तरह छिन बहु हमार पतो हु बहुत बढ़िया आवती है एकदम गाय आवती है सीधा बा मीट मछली उ ना खा ले हई भूखे ले हौ भूखे ले त्योहार। हाँ त बढ़िया से घरों में भूखावा दी कहत के गुरमुख करवाई भूखले आवती है मछली भात खा ले मछली बनल रहा हित ना ताके के हित ना ताइल बन जा उ पाहुन आइल बानी चिलर वाला पाहुन बानी एगो उ बानी ए कने उ त आदमी खाती पूरा परिवार खाती बनबे कइल हित ना त जेतना आइल बा मगर ई कने छुछ बेहारा बिया जनलू भाड़े वाली बिया तू देखी है आज न तक बुढ़िया जितना कपार पर हमनी के चढ़ रहे 20 साल बिया इनका कपार पर चढ़े वाली है। ई बात खातिर तो हम बहुत खुश बाई कि जितना हमारा का सतैले बे जब भगवान बरिस देले बा उनको सतावे वाला। सुनी ना तो कब तक ले चली बताई अब चले वाला सब बा असही नु करी अपन जूठ काट बड़ छोट के सबके खिया दी घर में हैं तो अब आदमी खइबे ना करी हन बतावा कन्या आ बुढ़िया हमरा के कहती है कि जोरे ऐसे जोरे जन जन बड़ूसन घरवा में बैठन जा खटिया पता जासन पाँव पूजवा लसन ऐसे कहबू तो हम जाई में हैं मैं नहीं तना तभी सूत के थु करवा ले ले बानी ऐसे कहबू तो हम पाँव पूजवाई में केहू ना तू करी मत ले हम रउआ के तो ठीक साड़ी देले बिया हमरा के मन तो कहता के सड़िए लौटा दी का ए कने अब ई तहार मामला बाटे अब तू समझ हम आज कहबो करम काल सिखा देबो जी असुगन होके खाती बताई हां ई बात कहलू त ठीको कहता जा कह के ना तो साड़ी बदलवाई देखी करिया साड़ी ऐसे भी ना देबो जला देख हम कैसन देती है रउआ के पाव पूजते है यहीं त सुनानी के गुलाबी कलर के लेके आई दिया ल हम ये कहत रही कि मछरी खतिया ई त ओकर मइयावे करिया साड़ी देखे जी भर नष्ट क देले बिया जैसन करनी वैसन भरनी भोगो बुढ़िया भौजी भौजी भौजियो काज नहीं का करते जा जा कले रहनु ता बाटे अन जा हउ उनका घरे ना सुरेंद्र घरे ना देनी ई काहे अपने माई कहती है कि ना दिए उनकरा घरे अमन उनकर लड़की आई रहे तो पागल देले रही कि ना देले रही बहन तो जा तो लड़किया के ना दे रहे घर भर ना चलेला पागल लड़का तुम उनकर लड़की आई रहे तो दूगो ठेकुआ लेके आई रही ज्यादा भौजी ज्यादा हमें बाचल बेटा दियाई जाके दले आयो जे जैसे देवेला वैसे ले तू कर दियो लो उनकरा घरे को काम हो गइल ह के करा अरे करे तेस घरे एगो मिठाई हमारा तो से ले ला जा वो हमारा भी बचिए गइल ह देखो तो ई अलग गइ रहे देखो बच गइल ह तना बांध देले बनी पूरा टोला गइ रहे हम पछी ये ना के बड़ा का गमलावा में लेके सरिया लेवेला आ सरिया के हमारे से गामला जाई ना गामला जाई हमनी से ओ भारी भारी एथी बल दुल्हा टंगा जी हन जा दुल्हा टंगा जी हन जा ला दादा ई कुल नात कह ई कुल का कह अब ये ले हमनी के दुल्हा खोजे लगल तू ना तक दिन जेबे नु करम दुल्हा ए भौजी का बनल बा बहुते जोर से भूख लागल बा हो आ कोने ई नानु हमका घरे चोबनमा घरे दिए ले छो हां दियाई गइल बाटे हैं सुना ना बनावल जेबे मोनिका घरे देलु जा सगरी बेटा गइल ह हेली उतने घर सुरेंद्र घर ना देना घर छुटल छाटल ले जाके बाटे दिया जा कुछ बनावे के ना खाए के शाम के
का बने का मछली भात बनल नहीं के अब का बने अरे बनल बारे इहो बुझाला कि आँखिया का फूटल बा देखला ये सुबेरा ही गाय गोर के मांस खइबू का मछली मीट में उहे खाई खइबू हैं बा मछली ना खाई मन भर गइल बा मछली खात खात जब बाजारे से कुछ लेके आइम त खाइम ए भजी हो कनिया अपन काना में केना देबू होला छोटका ये तो नहीं खी जा देखत लटकवा कान में के पहिन जा हौ चीज हमरा के दिह बुना दे मुआ में बहिन के दिया हमर बहिनिया में ना ना भौजी हमरा के दे दिह ना बहुत अच्छा लगते हैं हम तो माने बियाह शादी बीत गइल ह भौजी माई कहां गइली का करबू सुना रखले बड़ी खूब बढ़िया सरारा रखले बई त तहारे खातिर का रखले बई जा भौजी ये आइल बेनु ओहने ना भौजी हमरा के दिह दोनों जाने के झाबाला फराक मिलल बाटे ओकर बकासावा में पूरी चबल फराक सिया दोनों हमरा खातिर आइल बा तोरा खातिर ना मंगिया जा हम जाता हम तो चलनी भौजी ने मांग फराके नहीं खेल ले जा बाप रे बाप कुछ भी कह खा के इतना लगता कि जियारा जुड़ाइल बानू कि दिल खुश हो गइल बाटे लगता कि एक कनिया ना खाई जाला कितना दिन के बाद तो हुआ मछली मुर्गा खाता निया आहो कनिया का मम्मी जी हां आज मछली खा लेलू हो के कहता मम्मी जी पूजा पाठ के दिन हो तू मछली काहे खइलू तो के कहता रहुआ से के कहता हम देखनी है ना देखी मम्मी जी केहू कहबे ना कइला और वो एक नंबर के झूठा तू कहत ठीक बाटे नु कोई के कहला पर वो विश्वास मत माने हमरा के आके के सामने देखम तब न रुआ विश्वास कर देलू घर दुआर हमनी के ना से देहलू हमर बात नहीं सुनत बढ़िया 3 दिन के आइल बड़ुआ के करले पूछ के खइलू हो त का करी भूख लागल बा त ना खाई बताई ना बे पूछले खा लेबू क्या कहले हां कह ना हम कहनी हां के कही के कही दूसर कोई बाटे हम कहनी है बताओ हम देखनी है तो हम ही ना कहा हम तहरा आदमी मांग बहुत काबरे वो देखनी है जी तू करत आलो काबरे वो देखनी है रवा का काला के अच्छा रंग लगनी ऐसे रवा कहता नी हां आ रवा सब ना मांगे परवानी ऐसे कहता नी मम्मी जी सब मांग ना परवानी हनु त यहां कहते न कि जाते त नेरे सुनरी तरह के अच्छा रंग में जोड़ के कहता नी तारा का हम ऐसे ही छो देम हम जानल हैं कि तारा संगे तक बदतमीज जैसन हम बातें नहीं कइले अतना दिन के उतरल बाई सब ने झूठो कही हम सब ऊपर मम्मी जी रवा बात ओ जा मोबाइल से कैमरा का पीछे से बनेल बनी वीडियो देखाई का हो कनिया शर्म नाम के कोनो चीजे नहीं के ना ना मैं घुस रोकबू हैं बताओ सबसे छोट आइलू घर में आ बड़ छोट के खियावत अड़ू अपन जूठा तारा जब मछरी मुंह में से उगिल उगिल के काम में धइनी हम बताइए ना कहता ना तू जब तू खाइबे करेलू तो का फोन पर सफाई देवे के बा कि हाँ ए मम्मी जी हम मीट मछली ना खाई ना इतना नकड़ा फसाला के का जरूरी बाटे तू मंगले रह तू तारा के ले जाके देले रह खाही खाती बना रहला कोई ना देत रहे सब कुछ कहता कि फुआ फूफा खाती बनल बाटे त हमरो मन कइले अपन निकाल के चुपचाप खा लेनी है तू बताव अब ये से ऐसे करबू तो आगे चल के का करबू चल लागत करे जा तू तो एक खटे दू खटे के मरद अलग अलग करवा के रख देबू रवा बड़ा एक खटे के दू खटे कइले बनी का के हाल जानता नहीं ओकर बताई ना हमार तो लागत कि एगो में हमन के नानी मई तू अब ये लो ऐसे करत तो हो जाए लगा के कहता थे तना बोलल जाला मम्मी जी रवा देखत नहीं बोलती ते का दे तड़ी फराक महारानी दे दा तार बकासा में झपिया में फरा कइल बा खूब आइल फराक मनी गानी जे दिन भर बैठ के दे तनी दांत पीसत दे दे बुलियल बड़ी तो तुम्हारा आइबू सब जनी के खीस ना तोहरे पर निकाल दे अभी जानते नहीं खो भूख ना लागल बाटे कबे ले बाटा तनी जगह में हैरान हो गइल बन जा तो जाके ले लेवेला ए भौजी दो फरा दे दे का धदाइल बौजा हो 30 रुपए मीटर जौन सूटवा का कपड़ावा मिलेला लीजी बिजी वाला ओकरे फराक झाबला आइल बाटे झापी में तू का जानत के 1500 के डालल बा का तर माई बाबू के तनो ना जीवला का के 500 के फराक डाल दी दुगो ना दे कहां बाड़न समझाई बोलाई बेटा के कहीं कि अभी अपन हई जलवा देखावे लगी त आगे चल के त हर के हमने के माई बाबू देले कहां बड़े दिमाग ना खराब करे ठीक बानू औकात में पर ही रहुआ देखा औकात में केकरा कैसे बोले जाला औकात हमारे निहारा तड़ी समझा देही का यदि आज मैं अपना औकात बना त नचा दे का भइला का भइला रवि बताई हम यहाँ से मांग ना परवानी ना तो कहता नहीं ना कि जाते झूठ से कहे ना कि तू मछली खइलू रवा बताई विश्वास होई रहो के मांग
माई बताई का भले माई बता सही से हमने के बात करने अरे बड़ा भी कहती है कि मछरी खात रहली हो घर दुआर ते सब नाच देल पूजा पाठ अब करही के भाई मछरी खा के नाच देल अरे रोग विश्वास बाटे बताई हम मछली खोई रहो हम विश्वास देख हम दुकान पर बात हम ना करी हम इने हम मेहरारू को सिखावल हम बात नहीं कहत हम माई कहती है बात भौजाई कहत है बात ओ बहिनो कहे लगी हयो भौजी हाँ तो तू कहाँ बात मानबा का आपन तो इ लोग घर के बाटे हम तो अभी 4 दिन के लड़की एलबी दूसरा घर के लड़की बानी घर के बात बा जो खइले बाड़े तबे न मत माना देखो कैसे माई भी फोन करके कहतानी माई रे का कहता रा तेरा दादी के खइले कहता रा हई काहे होता रे तू अपन औकात में रह ठीक बा नु दिमाग हमर ना खराब कइनी का लागल बाड़नी रचवा तू हमरा संग लाग के तू देख ली ओ तहरा ऐसे बोले के यही तो मारे लगम तो कहबे न कि मारता यही तो मारे लगम न करे के ई कहिया हमरा इज्जत कइले बन कहिया इज्जत कइले बन का इज्जत करी हां इज्जत देखबे रे हट तो इज्जत देखबे इज्जत रे हैं तो तनी को सब लगा के घर में पूजाई रे देवता पितर मारे नहीं भागो रे हनुमान के तो नहीं तभी बच्चा अपने को हुलिया लगा पलंग के नीचे सुता के तब मारी लाते एड़े मुंह के अब ये सुधरी ना तो बाद में ना सुधर जाए ये भौजी खाली कम आई भौजी खइ रहे मछली के कोई परब पूजाई रहे का भीतर रहिंगा पो हैं हमरा के तो 30 बरस सौरे बाल बच्चा होत रहे 3 हां तो उनकर बात के देखी उ मछली खेल त उनकर कोई देखबे ना कल तो उहे कमावा तारा उहे उहे कमावा मारा भैया मारा उहे कमावा धरिया तड़ू मुंह बना तो मुंह चिंता नहीं जाला तो जान जाइए जैसे भी हां ये मजा मारे जे किलर लाव ले ए माई से मार भी रे मारे हैं? मार तड़ी देखा तना तिलक दे देले बिया कर मार हटाओ ना ते खराब कर दो हम मार के जा दे भौजी हम देखो माफी मांगते जा दो नहीं हो बेटा हुआ सब तक ए जगह ठीक है कइला मगर तू ऊ बात काहे उस कइला हवा किनकर मर दिन का भी 3 साल ना सुतलन तू सब कोई सही है सब है हमर लइकिया जानत या बात ना कोनी है भौजी ना तू का कहला हवा कि लइका फइका ना भइल कौन बात खातिर ना भइल अच्छा परब ते माई बुरे हमार बात सुने मैं और करत ये तो फाटे लागता हम ये घर के लक्ष्मी रही हम आई रही तो पूरी टूंगले रही खीर पूरी खइले रही तू जानी राशि छीने घर में आइली जा हां तो कहाँ ले देखो जैसे भौजी घर लक्ष्मी में ऐसा तो हम घर के गणेश बानी नो आवते दू गो जेऊंगा बेटा भई हां तू दुर्गा जी ना हो छठी मई नु हो बुझाताटे कलिका कहीं का सुन है मई हां बोलो भाई बैठा तड़े यार दिन भर खाना बंद कर खाना पीना भौजी खाना पीना नहीं दे के हमारा बीच में नहीं बोले के जी लइका और बीच में आदमी बोलतो बाबा ना तो घट देता है अंदर के बात ये छोटू कुकुरा सुकुरा लेक देती है हमारा लड़की के मत बोले जान जाई है तोर पर बिता देबो के दे दे लो करा के कल हो ऐसन काहे कर हमारा हम जाते देखते बनी काल के ना हम तो मार के कपार फाड़ देती ठीक करती इधर लइका पैसा हमार खीस भरल बाटे का देखो तनी